गे रे, लाग रे। छा गे रे, छा गे रे, छा गे रे। लाग रे। सजना है मुझे चंदवा के लिए, सजना है मुझे बटुआ के लिए, जरा उलझी लटों को कोर लूं। अरे वाह, का बात है झिल्लीटिन भाई। वाह रे मोंगरा खुशबू, तबीयत मस्त हो गे। का बात है, ये बिजली काकर पे गिरने वाला है? आज तो एकदम ब्यूटीफुल दिखत हस। का हुआ, आज मैं ब्यूटीफुल लगत हूँ? कल का ब्यूटी पार्लर लगत रहे हूँ? अब एक ले गोठियाए कर। दिन के दिन उमर बढ़त जाथे तोर, नहीं तो फुटानी मारत हस। धर, ठेसई करहूँ तोला। अउ कतिक ठेस ले? अतिक बड़े करे हूँ। ठेसत ठेसत अतिक बड़े कर दे। अउ ठेसबे त पाग घुमाए लगही। कहाँ जाए के तैयारी है झिल्लीटिन भाई? कहाँ जाबो, कहाँ जाबो? रामायण प्रतियोगिता में जावत हन। तोला मौका मिलना चाहिए सजे संवरे के। जब देखो तब रामायण प्रतियोगिता, रामायण प्रतियोगिता। रामायण के बारे में कहीं जानथस? मटकुलहिन गतर के। अच्छा ये बता, राजा दशरथ के के ठन पत्नी रहिस हे? एला कोन नहीं जानही? राजा दशरथ के तीन झन बाई रहिस हे, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी। महूँ दू ठन बाई लाओं का? तो धर के कचार दूँ, चंदवा गतर के, अब अगली बात करे कर।